बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद कंदा आहियूं अवां सभई ठीक हूंदव। जेकॾहिं तव्हां GST ऐं PST जी तैयारी करे रहिया आहियो तव्हांखे इहा लाज़मी ख़बर हूंदी हिन दफ़ो इहा टेस्ट असांखां IBS अखर वारा वठंदा, लेकिन सवाल इहो पैदा थिए थो त इहा टेस्ट किथां ऐं कीअं वरिती वेंदी। इन लाइ असां तव्हांखे इहो चवंदासूं त ॾिसो, हिन दफ़ा जेका बि इहा टेस्ट आहे इहा टेस्ट पंहिंजे मवाद मां ई वरिती वेंदी। मतिलबु त जेको असांखे सिंध तालीम खाते पारां कोर्स मिलियल आहे, जेके असांखे बुक्स मिलियल आहिनि, हिन दफ़ो इहा टेस्ट उन्हनि ई किताबनि मां वरिती वेंदी। असां ईअं खणी चऊं त जेको बि असां पहिरीं क्लास खां वठी 10वीं क्लास ताईं जेके किताब पढ़ूं था, हिन दफ़ो इहा टेस्ट उन्हनि ई किताबनि मां वरिती वेंदी। लेकिन हाणे असां तव्हांखे इहो ॿुधाइणु चाहियूं था त जेकॾहिं तव्हां इन टेस्ट लाइ तैयारी कयो था, GST ऐं PST लाइ, ऐं अवां जेको आहे सो सिंधी किताब जी तैयारी करे रहिया आहियो, तव्हां इहो तैयारी किथां ऐं कीअं कंदव। मतिलबु त अॼु वारी हिन वीडियो में पाण इहो सिखंदासूं त जेकॾहिं तव्हां GST ऐं PST जी सिंधी किताब ते तैयारी करे रहिया आहियो त अवां इहो तैयारी कहिड़े दर्जे जे कहिड़नि सबक़नि मां तैयारी कंदव। इन लाइ अॼु वारी हिन वीडियो में पाण इहो डिटेल में सिखंदासूं त जेकॾहिं असांखे सिंधी सब्जेक्ट जी तैयारी करणी आहे त उहो किथां ऐं कीअं कई वञे। इन क्लास के स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट आहे, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई पंहिंजे इन चैनल खे सब्सक्राइब करो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक कयो त जीअं अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। त स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी अॼु वारी हिन क्लास खे। वेलकम बैक। जेकॾहिं असां GST ऐं PST जी तैयारी कयूं पिया ऐं इहा तैयारी असां सिंधी सब्जेक्ट मां करे रहिया आहियूं त इन लाइ असांखे पहिरीं क्लास खां वठी 10वीं क्लास ताईं जेके बि सिंधी जा किताब आहिनि सभिनी मां तैयारी करणी पवंदी ऐं इहा तैयारी करणु इम्पॉसिबल आहे। जेकॾहिं असां सभिनी सब्जेक्टनि खे इन हिसाब सां तैयारी कंदासूं त असांखां GST ऐं PST जी कंप्लीट तैयारी नथी थी सघे। त असां अहिड़ो ज़रियो ॻोल्हंदासूं, अहिड़ो तरीक़ो ॻोल्हंदासूं जंहिं तरीक़े सां घटि वक़्त में घटि महिनत सां इहा असां फुल तैयारी करे वञूं। उन लाइ असां तव्हांखे अॼु वारी हिन वीडियो में इहो ॿुधाईंदासूं त जेकॾहिं तव्हां GST ऐं PST जो सैंपल पेपर ॾिठो आहे, तव्हांखे इहो लाज़मी आइडियो थी चुको हूंदो त असांजी सिंधी सब्जेक्ट मां कहिड़े हिसाब सां टेस्ट ईंदी या कहिड़े हिसाब जा सवाल कया वेंदा। इन लाइ ॾिसो, जेकॾहिं तव्हां सिंधी सब्जेक्ट जी तैयारी कयो पिया त असां तव्हांखे इहो ॿुधाए छॾूं त सिंधी सब्जेक्ट में तव्हां वटि 15 सवाल ईंदा। केतिरा सवाल ईंदा? 15 सवाल ईंदा ऐं 15 सवालनि मां 12 सवाल तव्हांजा ग्रामर मां ईंदा। इहो यादि रहे त सिंधी सब्जेक्ट में 75 खां 80% जेके सवाल हूंदा, जेके क्वेश्चन हूंदा, उहे क्वेश्चन ग्रामेटिकली हूंदा ऐं उहे क्वेश्चन जेके आहिनि सो ग्रामर मां ई कया वेंदा। त असां इहो चवंदासूं त जेकॾहिं तव्हां GST ऐं PST में सिंधी किताब जी तैयारी करो पिया त इन लाइ तव्हां जेको आहे सो पंहिंजो सॼो फोकस सिंधी ग्रामर ते ॾियो। सिर्फ़ु 1 या 2 या 3 सवाल उहे हूंदा जेके तव्हांजा सिंधी किताब मां वरिता वेंदा। बाक़ी तक़रीबन जेके बि क्वेश्चन्स हूंदा उहे सभई सिंधी ग्रामर मां ई वरिता वेंदा। हाणे सवाल इहो पैदा थिए थो त हाणे असां इहा सिंधी ग्रामर किताणू कीअं डाउनलोड कयूं, कीअं तैयारी कयूं, उहो केतिरी डिघी हूंदी। ॾिसो, इन लाइ असां डिस्क्रिप्शन में तव्हांखे हिकु लिंक ॾींदासूं जेका सिंधी ग्रामर जी आहे। उन सिंधी ग्रामर जी PDF खे तव्हांखे डाउनलोड करणो आहे। इहा कंप्लीट बुक सिर्फ़ु 35 पेज जी आहे। सिर्फ़ु 35 पेज आहिनि, उहे अव्हांखे तैयारी सां यादि करणा आहिनि। इन्ही 35 पेजनि में जेका सो सिंधी ग्रामर कंप्लीट अव्हांखे मिली वेंदी। इन मां ई तव्हांजी टेस्ट हूंदी। त इन लाइ तव्हांखे डिस्क्रिप्शन में ॾिनल लिंक खे डाउनलोड करणो आहे ऐं उन खां पोइ जेकॾहिं तव्हां इन फाइल खे डाउनलोड करे पंहिंजे मोबाइल या कंप्यूटर में ओपन कंदव त अव्हांजे साम्हूं कुझु हिन तरह सां स्क्रीन शो थींदो। ॾिसो, ही जेका सो स्लाइड आहे सिंधी ग्रामर जी, हिन में तव्हांखे कंप्लीट जेका सिंधी ग्रामर आहे उहो सभई मिली वेंदा ऐं सिंधी ग्रामर में जेके बि टॉपिक्स आहिनि सभई हिन में सफ़ा सादे लफ़्ज़नि सां लिखियल आहिनि। हिते जेको आहे सो तव्हांखे पंहिंजी तैयारी करणी आहे ऐं इन्ही मां ई तव्हांजी टेस्ट वरिती वेंदी। हाणे असां तव्हांखे ही कंप्लीट जेके 35 पेज आहिनि उहे सभु पढ़े ॿुधायूं।
इहो सही न आहे। लेकिन जेकॾहिं तव्हां इहा डाउनलोड करे ही जेके सवाल जवाब आहिनि इहे तव्हां पढ़ंदव तव्हांखे ईज़िली यादि बि थी वेंदा ऐं अव्हां जी जेका टेस्ट हूंदी उन में तव्हां लाइ काफ़ी हेल्पफुल बि रहंदा। त इन लाइ असां तव्हांखे इहो चऊं था त जेकॾहिं तव्हांखे सिंधी जी तयारी करणी आहे त इहा ग्रामर डाउनलोड कयो ऐं इन मां ई पंहिंजी तयारी कयो। ऐं अॼु वारी असांजी वीडियो ठाहिण जो मक़सदु इहो हो त तव्हांखे हिकु अहिड़ो रस्तो ॿुधायूं जंहिं ते तव्हां हली करे घटि वक़्त में वधीक यादि कयो ऐं उहो यादि कयो जेको सुभाणे असांजी टेस्ट में अचण वारो आहे। त अॼु वारी वीडियो जेको आहे सो उमेद कंदा आहियूं तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं जेकॾहिं तव्हांजो हिन वीडियो जे रिलेटेड को क्वेश्चन हुजे या तव्हांखे का ॻाल्हि सम्झ न आई हुजे त महिरबानी करे असांखे कमेंट में पुछा कयो। इनशाला असां उन जो रिप्लाई तव्हांखे लाज़मी ॾींदासूं। त फ़िलहाल अॼु जी वीडियो असांजी एतिरे ताईं। इनशाला हाणे असां तव्हांजी ख़िदमत में हिकु न्यू वीडियो सां मुलाक़ात कंदासूं। तेसिताईं असांखे ॾियो इजाज़त। अल्लाह निगहबान।